बोल छत्तीसगढ़ महतारी की, बोल दुर्गा मैया की। संगवारी हो, मैं हूं राजू छत्तीसगढ़िया। मोर यूट्यूब चैनल में आप जम्मो दर्शक मन के स्वागत हे और संगे संग में हमर छत्तीसगढ़ के जस सम्राट दुकालू यादव जी भैया, बहुत बहुत स्वागत हे भैया। संगवारी हो, अहो भाग्य कि हमर दुकालू भैया जी के भेंट होगे, मुलाकात होगे, जइसे हमन गोठियात रहे, भैया जी के आगमन वइसने होइस। और कहिथे ना कि इंसानियत इंसान को इंसान बना देती है, इंसानियत इंसान को इंसान बना देती है, लगन मुश्किल को आसान बना देती है, वरना कौन जाता है मंदिरों में, आशा ही पत्थर को भगवान बना देती है, आशा ही पत्थर को भगवान बना देती है। तो संगवारी हो, हमर संग मा गोठ बात करे बर बैठे हावे हमर छत्तीसगढ़ के जस सम्राट दुकालू यादव जी, जेन कोनो परिचय के मोहताज नहीं है। आप मन ह यूट्यूब के माध्यम से चाहे कैसेट के माध्यम से जेकर जस भजन ला नवरात्रि मा सुनथो, अइसन आदरणीय हमर संग बैठे हे। तो भैया जी, सबसे पहले हम यही पूछना चाहबो कि आपकी जो कलाकारी की जो शुरुआत कब से हो रहिस हे? मोर कलाकारी के शुरुआत ऐसे बचपन से हे। मोर यहाँ के बाबूजी रामायण भजन से जुड़े रहिस हे और बांसुरी भी बजाए, बांस बजाए और वो भी सत्संगत रामायण भजन मन के बारे में सब करत रहिस हे। तो शुरू से घर में थोड़ा माहौल रहिस हे। मोर यहाँ के भाई जी बेंजो बजाए, नाचा पार्टी में भी जाए, तो घर के माहौल वैसे शुरू से गाना बजाना वहीं से शुरुआत हे। तो गुरु जी, जे समय हमन नान नान रहेन, वो समय सबसे पहले आप मन के कैसेट आ रहिस हे, वो सबसे पहली कैसेट कौन से हरे? और जो भजन छत्तीसगढ़ में पूरा पूरा सुपर हिट होगे, वो भजन कौन से हरे? वो में ऐसे छह गाना रहिस हे। हाँ। दुर्गा सिंगार नाम से कैसेट रिलीज हे सन 1994 में। जी। तो में छह गीत रिलीज हे और अच्छा अच्छा गीत रहिस हे। हमारा स्वर्गीय प्रेम गुरु जी के गीत रहिस हे, स्वर्गीय अजय उस्ताद जी के गीत रहिस हे। तो गीत ला हल्का से गुनगुनाओ कोशिश करते गुरु जी, हल्का से एक लाइन। ठीक है। और थोड़ा ऊंचा आवाज में हल्का से। सुन ले मोर गोहार महामाई, सुन ले मोर गोहार, सुन ले मोर गोहार महामाई, सुन ले मोर गोहार। हे जग जननी ओ, हे जग जननी बुद्धि देबे, करत हँव तोर जोहार। सुन ले मोर गोहार महामाई, सुन ले मोर गोहार। बहुत बढ़िया भैया, आप मन ला माता रानी कृपा हर समय बना के रखे। और सच बात है, कहते हैं ना कि तू ही दुर्गा, तू ही काली, तू ही माँ शेरा वाली है, कि तू ही दुर्गा, तू ही काली, तू ही माँ शेरा वाली है, जगत की जननी है माँ तू, तू ही तो पहाड़ा वाली है, तू ही तो पहाड़ा वाली है। और सच बात है, जब दुकालू यादव जी के जब गीत चलथे तो बस आदमी बने आदमी का, बीमार आदमी घलो बने हो जाथे। किसी ने सच ही कहा है ना कि संगीत है ईश्वर की शक्ति, हर सुर में बसा है राम। कि संगीत है ईश्वर की शक्ति, हर सुर में बसा है राम। राग सुनाए रागनी तो रोगी को मिले आराम। तो गुरु जी, आप मन हा जैसे ढंग ले आप मन ला जो प्रसिद्धि मिले हे, आज पूरे छत्तीसगढ़ में आप ला जाने जाथे, तो एकर पीछे आप ला, आपके प्रेरणा स्रोत कौन हरे? मोर प्रेरणा स्रोत हे मोर माता पिता जी हे और मोर गुरुजन भी हे। गुरु जी तो बहुत झन हे और सबके मैं पैया लागत हूँ। सब झन मोला प्यार दुलार दे, सब झन गीत दे। छत्तीसगढ़ में जितना भी बड़े बड़े कवि मन हे, एक कवि जी हमर तारा गुरु जी सामने बैठे हे। जी। गुरु जी के बहुत बड़े आशीर्वाद हे मोर ऊपर। जैसे जाहिर उस्ताद हे, परमानंद पुरबिया जी हे, पूरन भैया हे, अरुण यादव जी हे, काकर नाम गिनाव मैं कतको झन के, बिल्कुल, बिल्कुल। बहुत गुरु जी हे। जी, जी। और सबके आशीर्वाद हे मोर ऊपर। बिल्कुल, बिल्कुल। तो संगे संग में गुरु जी, आप मन तो नवरात्रि में आप मन के कार्यक्रम तो फुल बुकिंग रहिथे माता रानी कृपा से। हाँ। तो संगे संग में आप मन के जो जस भजन हा आपके तो जगराता में चलथे ही, कुछ भजन जो गीत हे वो फिल्म में भी सुने ल मिलिस हे। वो सौभाग्य हे कि फिल्म में मोर गीत आइस हे। एकर बर मैं पिक्चर वाले भैया मन ला बहुत बहुत धन्यवाद देता हूँ। चलो ठीक है। तो गुरुजी, एकर साथ अभी बाकी समय अउ आप मन के प्रोग्राम कुछ लगते रहिथे कि मतलब नवरात्रि भर प्रोग्राम रहिथे? प्रोग्राम ऐसे माता के कृपा से 12 महीना चलते रहिथे। हाँ। अभी भी मोर मार्च तक के प्रोग्राम हे, करीब छः प्रोग्राम हे। अच्छा। तो बीच बीच में चलते रहिथे प्रोग्राम। बिल्कुल। तो गुरुजी, सबसे पहले हम ये बोलना चाहबो दुकालू भैया जी, तो जेकर गीत से आप ला ज्यादा प्रसिद्धि मिलिस हे, वो रचनाकार कोन हरे जेन हा आप ला छत्तीसगढ़ में पहचान दिलाइस हे? ऐसे तो आदरणीय स्वर्गीय प्रेम उस्ताद जी हे, ओकरे गीत से मोला प्रसिद्धि मिले हे और छत्तीसगढ़ के भक्तजन मन अपन मोर प्यार दुलार दे हे। और जो आप मन के गीत तो कतको कन हे भैया, कैसेट के माध्यम हो चाहे यूट्यूब के चैनल के माध्यम से हो, जो आपके जो जस भजन ऐसे हे जेन पूरे छत्तीसगढ़ में ज्यादा सुने जाथे, वो गीत कौन से, और आप मन के जो चहेता गीत हे, ओला हल्का से दो लाइन गुनगुनाते हो। अब गीत बहुत सारा हे, कोन ला माँ, कोन ला मौसी करम हे। हाँ, हाँ। नहीं, सबो ठीक है। गीत हमन ला अच्छा लगथे। बिल्कुल, बिल्कुल, सही बात है। हल्का जेन गीत आपके दिल में जो समा है, मन में, वो गीत माता रानी के प्रति दो लाइन। कब होही तोर दर्शन मैया, कब होही तोर दर्शन, आँखी मुंदाही सुआ उड़ाही, आँखी मुंदाही सुआ उड़ाही, तब होबे का परसन। कब होही तोर दर्शन मैया, कब होही तोर दर्शन। बिल्कुल, बहुत बहुत धन्यवाद दुकालू भैया जी। अब एक गीत और चाहता हूँ भैया जी, जेमे करण खान एक्टिंग करे रहिसे, बखूबी निभा रहिसे, तोला मोला सबो ला जाना है। और सच बात है, ये दुनिया में आए हैं तो आज नहीं काली सबो जाना है। कहिथे ना, कोनो जही रेंगत रेंगत, कोनो घोड़ा हाथी, अरे कोनो जही रेंगत रेंगत, कोनो घोड़ा हाथी, कोनो दिन बबा जही, कोनो दिन नाती। और तोला मोला सबो ला जाना है, और जाए के पहली माता रानी के जस गीत गाना ला सुनाना है। तो वो गीत आप मन दो लाइन। ठीक है। तोला मोला सबला जाना हे, फेर जाए के तो 10 बहाना हे, फेर जाए के तो 10 बहाना हे। तोला मोला सबला जाना हे।